डीजे बजा के तोरा बीच जाए मार प किस ले हकार प हम झाट पच बना ले बस सर झाटी में क्या जी ना माने भैया के बात सुनता लो कैसे कहता कि डीजे बजा के बीच पंडाल में चुमा ले हम गाल में। ए भैया जी आके हम मन कर ले लिया बहुते मजा आई। सही पकड़े हैं सच में दादा डीजे बजा के तोरा बीच जाए माल प किस ले हकार प। अब देखो सब झाटी में के ढी तहार मर्जी बा। अब गाल पर से सामान पल ओ से हमरा कुछो ले दे के नहीं खे, लेकिन ई बात तू कहला हम कि डीजे बजा के आ बीच पंडाल में चुमा ले हम गाल पे, ई तहार बात पर हम बहुते गुस्सा बनिया। साला लाड़ चट्टा होई कि सबके सामने आ डीजे बजा के आ बीच पंडाल में किस लिए। ए भैया कैसे ये बात कहता नहीं तनी सोच समझ के गाना गावल कर, तनी सोच समझ के बोल कर। और हमरा दिमाग लगन खुद के पेल देबो कहम हम पे नहीं लहंगा उठा के चल ढारई राजा एही में चारो धाम। लहंगा उठा के जल ढारा ए राजा यही में चारों धाम बा। अब तोनी समझ सकता लोगन कि लहंगा उठा के कौन जल ढाल जाला और नीचे में कौन सा धाम बा ना भाई लोग। मतलब कैसन गाना गावता इंसान त का हाल बा। त आज हम फिर से बात करे वाला बानी भोजपुरी गाना। तो वीडियो बनाने का बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस करने के लिए। तो वीडियो देखला के बाद में भूल जाऊंगा। तो बिना कोनो बकचोदी के आज का वीडियो स्टार्ट करते हैं। लहंगा उठा के चल ढारई राजा एही में चारो धाम। अब देखा तार उतार भात तार है और लहंगा उठा के जल धरो चाहे खोल के ओ से हमरा कुछो ले दे के नहीं खे। जैसे कहत तारू कि लहंगा उठा के जल धर जी यही में बचारो धाम। ई तार बात सुन के मन कर कटा के कुछ और करते हमारा लहंगा में गोरोहन लागल बा। अच्छा तहर कहन के का कहता कि हमरा लहंगा में गोरोहन लागल। ए हमें इन के पता चला कि लहंगा में गोरोहन कैसे लागेला ना। ये भौजी के बात सुनो लोगन, ये कैसे कहतिया कि हमरा लहंगा में गोरोहन लागल बा। ए भौजी चुपचाप रहबू कुछ करी। अब देखा तार बहन चोद अब तू ऐसे कहत कि हमारा लहंगा में गढ़ा लगल बा आ सैया के जोश जागल बा। यही से हम कहल चाहता ऐसे कहबू तो कोनो के जोश जागी ना। भाई लोग लहंगा में गढ़न लाग जाए तो बता के जोश जाग जाता। तहार बहन चोद तनी प्यार से रह तहार घसा बनू ता तू समझ सकू का होई। हमारा लहंगा में गोरोहन लागल बा। अब देखा भौजी अब तहार लहंगा बा और तहार सामान बा। अब तू लहंगा में गहन लगाओ चाहे अपना सामान वो से हमरा कुछ ले दे नहीं के, लेकिन तू बीच में कह देता कि हमरा लहंगा में गहन लागल बा और सैया के जोश जागल बा। ई तहार बात सुन के मन कर पटा कर बेल दिया कहनी हम पे नहीं।